सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोट्टे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। होरमर गे ख़ेक्खा मइय्याँ चिओ, चाला अयंग होरमर गे ख़ेक्खा चिचकी रई। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। इन्ना नंग्है बहुत जय मंजा। नंग्है मझी नू, नंग्है इंटर पड़ास सरना प्रार्थना सभा, नंग्है धर्म बाबा जागरे उराँवस गही अगुवाई नू यह आयोजन तैयार मंजा और नंग्है संगे चिऊ होरमा आयो बाबा, भाई बहिन, नन्हे मुन्ने, एंग्है दुलार ख़द्दारिन, एंग्है हृदय तहे दिल ती होरमारिन जय धर्मेस नन्दन। नंग्है समाज, नंग्है इन्ना समाजन डहरे एदआगे, समाजन दव नलख एदआगे, और समाज एकासे बिल्ली ननो अदिगे इन्ना नंग्है लाखों रुपया खर्चा नना की नंगा ओन्टा पुखारी गही हेद्दे, नंगा ओन्टा पुखारी नू कोरचका रअदत। और ये पुखारी नू धर्मेस गही चाला अयंग गही तीरना तुंगुल रासी एकदन अमृत बाचका रई, अदिगही बारिश मना लगी रई। और ई मझी नू ने आ बारिश गही अम्मन ने ओना ओंगोर, आरिम एड़पा नू, आरिम पद्दा नू काला की, ओन्टा ओन्टा पद्दा नू, ओन्टा ओन्टा आलर संस्कार चिआ ओंगोर, और माले होरमर चोके लेखा डेगार की, गेच्छा मनोर कालोर, समाज तो तरकुटी मनोर कालोर। मानिम इन्ना धर्मेस गही आदि शक्ति नंग्है मझी नू, एकदन चाला अयंग, सीधे नंग्है चाला अयंग नामे पिंडरा की, ख़ेख़ेल नू इत्तिया किरा, और ओन्टा ओन्टा जियन उजागर नना लगी रई, ओन्टा ओन्टा जियन तंग्है हेद्दे नू मेख़ा लगी रई कि बरा हरो नंग्है अक्कुन तो उजागर मना कला, अक्कुन तो चोआ कला, एन्ने नंग्है आदि शक्ति नंगन मेख़ा लगी रई, नंग्है कतरो बहुत बग्गे बग्गे नंग्है भजन हूँ पाड़नर, नंग्है चाला अयंग गही, लेकिन नंगा महिमन बलदत, इन्ना नंगा संस्कृति गही नामे होदत, मानिम इन्ना संस्कृति क्या है, नेका हूँ लूर मल्ला सीधे सीधे, नंग्है संस्कृति एन्दरा रई कि नंग्है नलख नंजका ती, हमारे द्वारा किया हुआ कार्य से मुझे संस्कार मिलता है, हम संस्कार भाव पर्वत करते हैं, हम संस्कारी होते हैं। नंग्है संस्कार आद हेके, नंग्है नलख ती, नंग्है नेग ती, नंग्है चार ती, एकैया ती नंग्है संस्कार बनी, नंग्है संस्कृति आद हेके। इन्ना नंग्है अरखी चिनर, झरा चिनर, और ओना मोख़ा की उल्टुरनर कानर, बअनर कि नंग्है हम लोग का संस्कृति है। भुलरा कला नंग्है संस्कृति मल्ले, नंग्है संस्कृति हुल्लो परिया नू, एका निमन कत्था, सादा धरम, एन्देर हूँ अरखी झरा मा ओना लियर, और बिल्कुल साफ सुथरा रआ लगियर, और आर मइय्याँ आदि शक्ति, धर्मेस अवंग कुद्दा लगिया, एकसन ती मोसर पाही काला लगियर, आर गे खेड्डे नोड़ा लियर, आर पाही एड़पा ती बरआ लियर, आर गे खेड्डे नोड़ा लियर, एन्देरले कि आर गही खेड्डे नू, आर गे अंगले नू, धर्मेस गही सवंग इत्तिकी रआ लिया, और अदिन नोड़र की मेसगा मइय्याँ लेबदा की, फिर अदिन झोंका के ओना हूँ लगियर। इवंदा कोहा अबकी विश्वास रहचा, लेकिन अक्कुन ता बेड़ा नू नंग्है संस्कृति दिशा विहीन मंजा केरा, और नंग्है संस्कृति की सभ्यता विहीन मना लगी रई, एकदन उजागर नना गे नंग्है कोहा ददस पड़हा सरकार जागरे उराँवस नंगन ओन्टा ओन्टा कत्थन तेंगा गे, समाज गही ओहदन तेंगा गे, इवंदा कोहा मंच कमअर की नंगन मेख़ियस, फिरी की मा मेख़करदस, इसन होअर दरा चेर कला, और ओन्टा ओन्टा एड़पा नू, ओन्टा ओन्टा जिया नू, होरमी गुद्दा कत्थन तेंगा कि हमारा संस्कृति क्या है, नम्है संस्कृति एन्दरा हेके, नंग्है नेग चार एन्दरा हेके, एकैया ती नंग्है ओन्टा ओन्टा आलर गे सुधार मनी, दया मनी, भाव मनी, प्रेम मनी, और ईर्ष्या द्वेष हुरमी तरकोटी मनी काली, आद नंग्है संस्कृति हेके, मलर की नंगा झगड़ा झाटी नन्ना और अनारत बअना आद नंग्है संस्कृति मल्ले। संस्कृति नखा खतरी गे होरमर जिया नू ये कर्म भूमि है, ईद नंग्है कर्म भूमि हेके, जब तक ओन्टा ओन्टा आलर मल ननोर, तब तक अपन संस्कार मल करो। नंग्है इन्ना नायक पुजार पूजा नन्नर, आर गही पूजा ती सिखरा और हुरमी जिया गे पूजा अपन ती नलख नन्ना हेके, तब कर्म गे सुधार मनी। ये कर्म भूमि हेके, एकदा नंगा गे भादो गही एकादशी नू कर्म पूजा नन्दत, अपन कर्म कपड़ेन सुधार नना गे, इन्ना हर दिन सांझ बिहान जय धर्मेस। हमारा समाज चलेगा, हमारा पड़हा चलेगा, और अन्यथा हमारा, आप लोग भगवान हैं। अगर माँ आप 9 महीना तक अपने कोख में रखते हैं अपने बच्चा को, उसके बाद में बाहर लाते हैं, उस समय आप दूध देते हैं, जब वो जवान हो जाते हैं तो आप उनके लिए दारू का व्यवस्था करते हैं। तो आपको ये काम नहीं करना चाहिए, वो काम तो आप लोग कर रहे हैं। इसलिए हम किसी को दोष नहीं देंगे, बनाने वालों को भी दोष नहीं देंगे और न पीने वालों को भी दोष नहीं देंगे। ये हम का दृष्टि देखना होगा, तभी हमारा समाज बचेगा, हम बचेंगे, हमारा परिवार बचेगा, हमारा पड़हा व्यवस्था बचेगा, अन्यथा हमारा समाज नहीं बचेगा। आज देखिए, हमारे बड़े बड़े भाई लोग अपना समाज को सही दिशा, सही मार्ग लाने के लिए काम कर रहे हैं। अभी कोई भाइयों ने बताया कि ये मंच आपके हक के लिए लगा है, 5 लाख रुपया का हमें अब क्या मिल रहा है? आज हम सीख के जाएंगे, तभी हमारा इस 5 लाख का ये मंच बना है, उनका लाभ होगा। यदि हम नहीं सीखेंगे तो हमारा 5 लाख बेकार चल गया हवा में। तो आज हमें यहाँ आए हैं तो कुछ सीख के जाना होगा और कुछ करके जाना होगा। आज हम यहाँ सुने और तरफ से निकाल दिए, वैसे नहीं। आप घर जाइए और इस बातों पर आप अमल कीजिए कि हमारा समाज को हमारे भाइयों ने किस तरह से बचाने और संवारने का काम कर रहे हैं। इन